सिया के राम। राजा रामचंद्र की जय। लाल देह लालीन से हर धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन जय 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 कपीसो। मैं अपराधी जन्म का, नख सिख भरा विकार। तुम दाता दुख भंजना, मेरो करो संभार। अंतर्यामी एक तुम, आत्मा के आधार। तुम जो छोड़ो साथ तो कौन उतारे पार। बोल हनुमान लाल महाराज की जय। पुण्य धराधाम म विराजे जम्मो देवी देवता, हनुमान जी महाराज, स्थान देवता, ग्राम देवता, निवास देवता, इष्ट देवता, छोटे छोटे मोर भाई बहिनी, लइका सियान, महतारी बाप, आप जम्मो झन के पावन चरण कमल में हमर श्री मारुति मानस परिवार रक्से कवर्धा डहर ले दंडवत प्रणाम स्वीकार करहू। अउ भगवान श्री रामचंद्र जी के चरण में एक छोटे से इष्ट वंदना, ओकर बाद भगवान श्री रामचंद्र जी के मानस में यात्रा करबो। भगवान तोर शरण मा हे राम तोर शरण मा, भगवान तोर शरण मा, हे राम तोर शरण मा। मोला दास बना के राख ले, भगवान तोर शरण मा, हे राम तोर शरण मा, भगवान तोर शरण मा, हे राम तोर शरण मा। मोला दास बना के राख ले, भगवान तोर शरण मा, हे राम तोर शरण मा, भगवान तोर शरण मा, हे राम तोर शरण मा। पलपुरा मैं जइसे हों तोर दुआरी मा दाता बइठे हों, तोर दुआरी मा दाता बइठे हों। पलपुरा मैं जइसे हों तोर दुआरी मा दाता बइठे हों, तोर दुआरी मा दाता बइठे हों। मोला नौकर जान के राख ले भगवान तोर शरण मा, हे राम तोर शरण मा, भगवान तोर शरण मा, हे राम तोर शरण मा। तुम्हें याद करते हैं हम हर सांस के बाद। कभी सुबह से पहले तो कभी शाम के बाद। दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, कभी फुर्सत में तो कभी काम के बाद। मेरे मरने के बाद भी ये लोग मुझे पुकारेंगे, हाय राम, कभी तेरे नाम से पहले तो कभी तेरे नाम के बाद। तोरे नाम, तोरे नाम, तोरे नाम के माला ला, प्रभु नाम के माला ला, फेरत रथों जियत भर। तोरे नाम के माला ला, माला ला, फेरत रथों जियत भर। तोरे नाम के माला ला, फेरत रथों जियत भर। का करहूँ दुनिया भर के सुख लेके मैं रघुवर, का करहूँ दुनिया भर के सुख लेके मैं रघुवर, सुख लेके मैं रघुवर। हरि नाम प्रभु नाम, हरि नाम प्रभु नाम, हरि नाम के ध्वजा ला, प्रभु नाम के ध्वजा ला, धर लेथों मैं छाती पर। तोरे नाम के माला ला, माला ला, फेरत रथों, तोरे नाम के माला ला, फेरत रथों जियत भर, फेरत रथों जियत भर, फेरत रथों जियत भर, फेरत रथों जियत भर, फेरत रथों जियत भर। बोल सियावर रामचंद्र की। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः। आप समस्त ग्रामवासी, ग्राम सेमरिया के जतिक निवासी हे, आदरणीय संचालक महोदय जी और माता कौशल्या भंडारा में अपन अमूल्य योगदान देवइया जम्मो साथीगण और निर्णायक मंडल में उपस्थित गुरुतुल्य, आप सबके पावन चरण कमल में ये नान्हे नान्हे अबोध लइका श्री मारुति मानस परिवार ग्राम रक्से कवर्धा डहर ले दंडवत प्रणाम हे, स्वीकार करो। अउ दाई, वइसे तो भगवान के चरित्र, भगवान के लीला, भगवान के कथा अथाह हे, अगाध हे, कहिथे हरि नाम हरि कथा अनंता, अउ कही सुनही बहुविधि सब संता। तो कते कथा हे भगवान के चरित्र, भगवान के लीला। तो चार मुख से जेन ला ब्रह्मा नी कह सके भैया, छह मुख से जेन ला कार्तिक जी महाराज बखान नी कर सके, 1000 मुख होए के बाद भी स्वयं शेषनाग भगवान के कथा ला कहे में असमर्थ हो गे। देवाधिदेव इंद्रदेव के 1000 नेत्र हे, फिर भी जब भगवान के स्वरूप ला देखत हे, ओकर मन के लालसा नहीं मिटत। अइसन अथाह, अइसन अगाध भगवान के स्वरूप, भगवान के लीला और भगवान के चरित्र हे। अउ एक मुँह ले कहि पाना संभव नहीं हे। अबे कोनो कवि कहे का, राम पर कहूँ ये हिम्मत नहीं है कुछ, तुलसी ने वाल्मीकि ने छोड़ा नहीं है कुछ। गोस्वामी तुलसीदास जी महाराज वाल्मीकि ले कहीं बात जतिस दाई, तो हमू कहे के प्रयास करतेन, लेकिन आओ आज अवसर बन पड़े आप मन के पावन धरा धाम में भगवान प्रभु रामचंद्र जी के अमृतमय कथा विरल रूप से प्रवाहित होवत हे। इही मानस गंगा में स्नान करे के अवसर प्रदान करे, ए खातिर बर हृदय से साधुवाद, धन्यवाद ज्ञापित करन। अउ समय ला व्यर्थ नहीं गंवान, सीधा कथा प्रसंग में गोता लगाए के प्रयास करबो। श्री रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड में दोहा क्रमांक 31 में हमला अउ आप ला गोता लगाना हे। लेकिन ये मैं गोता लगाए से पहिली एक बात कहि दंव कि दे बाल के शुरू, अयोध्या के मध्य, उत्तर के अंत, जेन जानिस तेन संत कथे बाबा, है ना? अब अतेक बड़ हमन कोनो संत नोहन, न ज्ञानी नोहन, न कहीं जानकार नोहन, लेकिन ये मंच प्रदान कर दे हो, त बिल्कुल हमर से जतेक बन पड़ही, आप सबके बीच परोसे के प्रयास करबो। अउ कथा प्रसंग हे, लो पुन रामहि राज कर बहुत भरत पर प्रीति, अउ मैं बड़ छोट विचार जिय करत रहेउँ नृप नीति। ये पावन पंक्ति हे। कथा प्रसंग ला पहिली बता दो, काबर कई बेर अइसे होथे दाई, कथा तो समाप्त हो जाथे, लेकिन कथा कहाँ के, ये समझ में नहीं आय। वइसे तो आप बड़े-बड़े सुजान इहाँ देखत हो, लेकिन जेन जानत हे तेन कर बर बहुत अच्छा बात हे, नहीं जानत तेकर बर एक बार पुनः अवगत करा दंव। आज माता कैकेयी राजा दशरथ जी महाराज से अपन दू ठन वचन ला मांगत हे, है ना? उही कथा हे। अउ वचन ला मांगत मांगत कथे, देन कहिउ अब जनि बर देहूं, तजहु सत्य जग अपजसु लेहूं, अउ सत्य सराहि कहेउँ बर देना, अउ जानहि लेहि मांगि च बेना। है ना? माता कैकेयी कथे, मोर दू ठन वरदान ला देहूं देहूं कहत रहे, लेकिन अभी तक के मोला नइ दे। सही में ते देना चाहत हस, नइ देना चाहत हस, या तोला तोर मन में कपट हे। माता कैकेयी आज भगवान के विषय में, आज राजा दशरथ जी महाराज ला कहिस कि तेहा वास्तव में देना चाहत हस कि मने मन में केवल चना खाए के आनंद, यानी जइसे मन में खाबे त पेट भरही भैया, नइ भरे। जानहु लेहु मांगि च बेना। तो माता कैकेयी आज राजा दशरथ जी महाराज से दू ठन वरदान मांगत हे, अउ उही दू वरदान, कोन से दू वरदान, हम सब भली भांति परिचित हन देवासुर संग्राम के पावन कथा से। अब कहूँ वो कथा में गोता लगाबो भैया, जेन पंक्ति में हमला चर्चा करना हे, ओखर से हम विमुख हो जाबो। तो बिल्कुल बस संक्षेप में माता कैकेयी ले राजा दशरथ जी महाराज अपन प्राण ला बचाए खातिर दू ठन वरदान कहे रिहिस, जब चाहस तब मांग लेबे कहिके। अउ आज कैकेयी उही वरदान ला राजा दशरथ जी महाराज से मांगना चाहत हे। ये दे, राजा दशरथ जी महाराज जब वरदान ला मांगिस तो कहिस कि कवन अवसर का भयहूँ गयहूँ नारी विश्वास, अउ जोग सिद्धि फल समय जिमि जदि है अविद्या नाश। कि दे, राजा दशरथ जी महाराज विचार करिस, ते वरदान ला मांगत हस, अउ वरदान ला जब मांगत हे, तो राजा दशरथ जी महाराज मन में विचार करिस कि कवन अवसर का भयहूँ, ये जीवन में कोन से अवसर का हो जाही, तेखर कोई ठिकाना नइ हे दाई। राजा दशरथ जी महाराज विचार करिस, जब माता कैकेयी का मांगिस दू ठन वरदान में भैया, पहला, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत ही टीका। पहली वरदान किहिस, राजा, मोला भरत के राजतिलक चाहिए। पहला वरदान दाई राजा दशरथ जी महाराज से। अउ दूसरइया वरदान मांगे से पहिली एक बात चेतावनी दिस। देखो, पहला वरदान मांगे राजा दशरथ जी महाराज सहर्ष किहिस, मांग ले। पहिली का किहिस, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत ही टीका। भरत जी महाराज के राजतिलक कर दव, राजा बना दव। लेकिन दूसरा वरदान मांगे से पहिली थोड़ा विश्राम करिस, थोड़ा रुकिस। मांगहु दूसर बर कर जोरी, पुरहु नाथ मनोरथ मोरी। एक विचार करन, कहीं चीज ला मांगथन दाई, त पहिलीच में कहि देथन, देबे कि नहीं देबे, तेन ला पहिली ले बता दे कहिके। कहिथन नहीं का बाबा? भाई, ककरो घर कहीं चीज मांगे ल जाथन, तब आदमी पहिली ले कहि देथे, देबे कि नहीं, तेन ला बता, नहीं त नहीं मांगों कहिके। लेकिन कैकेयी पहिली वरदान मांगिस, त देबे कि नहीं करके नहीं पूछिस, दूसरइया वरदान में पूछिस, मांगहु दूसर बर कर जोरी, पुरहु नाथ मनोरथ मोरी। मोर मनोरथ ला पूरा करबे, तब मांगहूं कहिके। अइसे का वरदान रहिगे, जेन ला मांगे खातिर राजा दशरथ जी महाराज ला वचन दे बर कहाथे। अउ इही पावन पंक्ति में पुनः चर्चा करबो। एक सुंदर से भजन की ओर यात्रा करथन। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। अउ बड़कन श्रद्धा सुमन प्रेषित करे भैया, आप हो रामेश्वर साहू जी, LIC अभिकर्ता, ग्राम सेमरच से, आपकी ओर से सादर 50 रुपए। चांदनी साहू जी अउ आपकी ओर से सादर 20 रुपए के भेंट। संगे संग आप हो माँ कर्मा हार्डवेयर बाजार चौक सेमरिया, जेकर प्रोपराइटर हे बड़े भैया आदरणीय श्री भुवनेश्वर साहू जी, आपकी ओर से सादर 50 रुपए के भेंट। भगवान आपके ये हार्डवेयर दुकान ला बिल्कुल भगवान यथोवत संचालित करत रहय। अउ अउ इही क्रम में आप हो रितिका, ममता, राजेश्वरी, सुरेखा, तोमेश्वरी, तुलसी, आपकी ओर से भी 60 रुपए के भेंट। अउ इही श्रद्धा सुमन के क्रम में आप हो नव्या, प्रमिला, प्रियांशु, लता, प्रतिभा, आपकी ओर से भी सादर श्रद्धा सुमन प्रेषित होय हे। अउ आप हो सुनैना, पुष्पांजलि, लवकुश गिरी गोस्वामी परिवार जी, आपकी ओर से सादर 50 रुपए के भेंट। अउ इस श्रद्धा सुमन के क्रम में आप हो बिसौहा साहू जी एवं राजेंद्र साहू, ग्राम देवदहरा, जिला कबीरधाम की ओर से सादर 100 रुपए के भेंट। भैया बड़ दूर ले घलो पहुंचे कथा सुने बर, राम कथा बर। आप हृदय से साधुवाद, धन्यवाद ज्ञापित करन। आओ पुनः कथा प्रसंग में गोता लगाबो। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय। चंदन हे मोर देश के माटी, अउ तीरथ बरोबर गाँव हे। इहाँ के नारी देवी जइसे, ओ भाई मन सब राम हे। चंदन हे मोर देश के माटी। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। चंदन हे मोर देश के माटी। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। ओत बिहनिया शंख बाजे, भजन गूंजे हरि नाम के, इहाँ के नारी देवी जैसे। अउ भाई मन सब कइसे चुपचाप बइठे हव दाई? तुमन ला हमर से का दुश्मनी हे? वो राम नहीं त रावण हे कहि दो ना। फेर कुछ तो बोलो, अतेक झन बइठे हव, कइसे कुछू नहीं बोलो? हैं? अभी मोबाइल भर ला दे दे, इंस्टाग्राम ला खोल के, अभी एक ठा ट्रेंडिंग में गाना चलत ना, क्रिस का गाना सुने? हाँ, एला सब झन जानत। त मैं पूछथों दाई, क्रिस के गाना सुनहू त तर जहू का, कि एखर गाना सुनबो तब तरबो? तेला क्रिस के गाना सुनबो त तरबो का? नहीं तरन। त एखर गाना सुनना हे, हैं? त जब जब बिल्कुल भजन चलथे, तब तक मीठ मीठ ताली के साथ भजन ला गुनगुनाना घलो हे। त कइसे? अरे राम न जपा, राम न भजा, तो बोलो ना बोलो क्या किया। तहू मन ला गाना हे ना, ठीक ना? अरे राम न जपा, राम न भजा, तो बोलो ना बोलो क्या किया। आगे दुनिया में भी अगर राम न भजा तो क्या भजा। आगे दुनिया में भी अगर राम न भजा तो क्या भजा। अरे राम न जपा, राम न भजा, राम न जपा, राम न भजा, तो बोलो ना बोलो क्या किया। आगे दुनिया में भी अगर राम न भजा तो क्या भजा। आगे दुनिया में भी अगर राम न भजा तो क्या भजा। अउ एखर पहिली का गाना चलत रहिस? हैं? इहाँ के नारी देवी जैसे, अउ भाई मन सब राम हे, है नी? चलो जोरदार जयकारा लगाना हे भाई, है ना? बोल सियावर रामचंद्र की। अभी भी थोड़ा कम लगत आवाज। ए भैया गणराज, हमन का बोला हन अभी? हमन जय बोला हन, त हमन कोन हरन? एमन जय नहीं बोले, तेमन कोन हे? रावण दल। हाँ, देख लो दाई, रावण दल बनना हे कि राम दल बनना हे? हाँ, कहूँ रावण दल बनहू, कहूँ बजरंग बली आही त एके गदा मारही ददा याद आही। है नी? त कहने का, इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। सत्संग करे के भाग खुल गे, मेहनत बड़ कल्याणी हे। जोगी सारद गावत रहिथे, नानुक तुलसी के बानी हे, नानुक तुलसी के बानी हे। हाँ, सत्संग करे के भाग खुल गे, मेहनत बड़ कल्याणी हे। जोगी सारद गावत रहिथे, नानुक तुलसी के बानी हे, नानुक तुलसी के बानी हे। हाँ, दाई ददा के सेवा म बसथे। हाँ, दाई ददा के सेवा म बसथे, इहाँ चारों धाम हे, इहाँ के नारी देवी जैसे। अउ भाई मन सब, हाँ, अब तैयार हो गे नहीं गाना गाए बर सब झन? हाँ, त चलो एक सवाल पूछों, तेकरो जवाब दे बर तैयार हो? बिल्कुल। हाँ, चलो बताओ ता, बिलई के आँखी के दिन म खुलथे? के दिन म? 21। हाँ, ये पहिली गाँव होही दाई, मैं जब के जात हूँ तब के लइका मन बताइस अपन होके, है नी? नहीं त बबा नहीं दाई सहयोग करे, अभी भी करे होही त नहीं जानों, फेर एमे लइका लइका बइठे हे त लइका बताइस, अइसे कहत हूँ मैं, हैं? चलो, अउ कुकुर के आँखी के दिन म खुलथे? बताओ, बताओ। कइसे बबा? कुकुर के आँखी? कोनो नहीं जाने? अतेक झन म कोनो नहीं जानो। चलो, मैं बतात हूँ भाई, 7 दिन में, है नी? अउ मनखे के आँखी हे, एक दिन लग जथे यार, हैं? 1 मिनट, पक्का? अउ दाई मन तुरंत खुल जथे ना दाई, हैं? इसे भैया तुरंत खुल जथे। फेर मैं कहिथंव कि इंसान के आँखी जियत भर नहीं खुले। हाँ? बाबा, ये धर्म मंच में बइठ के कहत हंव कि इंसान के आँखी जियत भर नहीं खुले। हाँ? ए सेती कहत हंव, काबर कि घर के दाई ददा खटिया म पड़े हे, अउ आदमी तीरथ जाथे गंगा नहाए बर। हाँ? अइसन हम सुवारथ आदमी। हाँ? पिछले साल आप मन देखे हो, बिल्कुल कुंभ के मेला चलत रहिस दीदी, है नी? कोनो भी ल फोन लगातेस, कहाँ हस भाई कहिके, कुंभ के मेला जात हंव का? हाँ, कुंभ के मेला जात हस, ठीक हे। त कुंभ के मेला जाएस का होही? गंगा नहाहूँ। हाँ, ठीक हे। गंगा नहाएस का होही? चोला तरही, वो ठीक हे। बाप ला कभू एक गिलास पानी देस? हाँ। महतारी संग कभू मीठ मीठ बोलेस? हाँ। त कइसे तर जही चोला? कइसे तर जही? हमर बाप महतारी हमन ला छोटे से बड़े करथे दाई। हाँ, लेकिन हमन अपन खुद के माँ बाप के नहीं होन। हाँ, बेटा, बेटा कहि कहि के कलहर कलहर के रोवत हे बाप, एक गिलास पानी दे दे रे सरवन, एक गिलास पानी दे दे। हाँ, लेकिन बेटी बेटा मोबाइल ला धरिस, आजकल मोबाइल के जमाना हे दाई। बेटी बेटा मोबाइल ला धरिस, छत म गिस अउ कहत का, मैं तो भरे समुंदर के पानी, अब तो अंटा गे हंव। अउ तोर सुरता म रे दिन रात रोई रोई सुखा गे हंव। अच्छा, तोर खुद के माँ बाप तोला छोटे से बड़े करिस, सागर बनइस, काखर बर? अपन बर। मोर बेटी बेटा मोर बुढ़त काल म काम आही, मोर सहारा बनही। लेकिन ते कखरो पीछू जिंदगी बर्बाद करत हस। इही हरे दाई, हमर खुद के माँ बाप हमन ला पढ़ाथे लिखाथे, हाँ? लेकिन हमन अपन माँ बाप के नहीं होन, है नी? पूरा जिंदगी लगा देथे एक माँ बाप अपन बेटा बेटी के जिंदगी बनाए म, है नी? पूरी जिंदगी लगा देते हैं एक माँ बाप अपने बेटे के स्टेटस बनाने में, लेकिन वही बेटा बड़ा होकर मोबाइल में स्टेटस रखता है, "My wife is my life।" हम दो, हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। अइसन सुवारथ आदमी दाई, हाँ? चार चार बेटों को पाल सकता है एक बाप, सुनबे बाबा, चार चार बेटों को पाल सकता है एक बाप, लेकिन चार चार बेटे मिलकर नहीं पाल सकते एक बाप को। जब जांगर थकथे ना बाबा, जब जांगर थकथे ना, त एक महीना तैं रखबे, एक महीना मैं रखहूं, अइसन बंटवारा होथे। हाँ, अइसन हे सुवारथ आदमी। अइसने म हमन अपन माँ बाप के नहीं होथन, अपन सनातन धर्म कइसे हो जाए? शरम मरथे बाबा, ये धर्म मंच में आए के बाद दू अक्षर ज्यादा पढ़ लेथे, शरम मरथे। आईएम, वीआईपी समझथे अपन आप ला। हाँ? दिन भर तरिया पार म, नदिया पार म, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब देख के निकाल दिही, लेकिन धर्म मंच में आना पसंद नहीं करे। हाँ? अइसन हे आजकल के जमाना, अइसन हे हम सुवारथ आदमी। एकरे सेती कहे का, दाई ददा के सेवा म बसथे, अउ इही ह चारों धाम हे। इहाँ के नारी देवी जइसे, अउ भाई मन सब राम हे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, भाई मन सब राम हे। हाँ, चंदन हे मोर देश के माटी। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। चंदन हे मोर देश के माटी, तीरथ बरोबर गाँव हे। इहाँ के नारी देवी जइसे, भाई मन सब राम हे, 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 भाई मन सब राम हे। बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। मानस के श्रोता समाज, आज कैकई जेन हे राजा दशरथ जी महाराज से दूसरा वचन ला मांगे से पहले कहिस कि मांगहु दूसर बर कर जोरी, पुरहु नाथ मनोरथ मोरी। मोर मनोरथ ला पूरा करबे तब मांगहु कहिस। काबर अइसन करत गा? अइसन काबर कहिस? तो ओकर गुरु कोन हे? तो मंथरा। अउ मंथरा पहिली सिखो दे हे कैकई ला। का कहिबे कैकई? किथे भूपति राम सपथ जब करही, तब मांगहु जेहि वचन न टरही। भूपति राजा दशरथ जी महाराज जब राम के शपथ ले लिही, तब तैं हा वरदान ला मांगबे। अउ दूसरा वरदान मांगे बर जावत हे कि तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवास। हे ना, दूसरा वचन का हे? तापस वेश विशेष उदासी अउ 14 बरस राम बनवास। भगवान ला, प्रभु रामचंद्र जी ला तपस्वी के रूप में 14 बरस के का करवाना हे? बनवास देना हे। ये दूसरा वचन हे। किथे सुनि मृदु बचन भूप हियँ सोकू, ससि कर छुअत बिकल जिमि कोकू। कि जेन प्रकार से चंद्रमा ला छुए के पश्चात एक चकोर पक्षी के जीवन समाप्त हो जाता है, वही प्रकार से आज राजा दशरथ जी महाराज जब ये बात ला सुनिस, ओकर हृदय में अथाह पीड़ा होइस और विचार करत हे, और विचार करत करत अपन आप में पश्चाताप होइस का बात के, तो कवन अवसर का भयहूँ गयहूँ नारी विश्वास, और जोग सिद्धि फल समय जिमि जतिह अविद्या नाश। ये बात ला कोन बोलिस? राजा दशरथ जी महाराज अपन खुद के वाणी से बोलिस। कवन अवसर का भयहूँ, जीवन में कब का हो जाए, एकर पता नहीं है, पल भर के ठिकाना नहीं है, है ना? कब जीवन में कब, के दिन के भैया राम कथा, अउ के दिन बाँचे? एक दिन अउ बाँचे, है ना? कतको झन जवइया मन का सोच के गिस होही बताओं दाई, आज जान दे, काली अउ आ जाओ। अउ काली कोई ठिकाना नहीं है, है ना? अउ इही काम करे रहिस राजा दशरथ जी महाराज, जेन दिन मन लगही तेन दिन मांग लेबे कहिके। अउ कहूँ उही दिन कहूँ वो अवसर, काबर समय, देश, काल, स्थिति, परिस्थिति निर्भर करथे हम का मांगने वाला हन अउ का नहीं मांगने वाला हन, है ना? अउ वो आदमी जेन गिस होही तेन ककरो विशेष कार्य हो सकत हे, शारीरिक समस्या, वो अलग बात। कुछ आदमी का सोच के गिस होही, आज तो एक दिन अउ बाँचे, काली अउ आ जाबो, है ना? लेकिन कोई गारंटी हे का? हम अउ आप बात ला कइसे टालथन बताओ दाई? आज करे सो कल करो, कल करे सो परसों, अब इतनी जल्दी क्या है प्यारे, जीना है 100 बरसों। लेकिन कबीरदास जी महाराज बड़ा सुंदर वाणी किहिस, कल करे सो आज कर, अउ आज करे सो, अउ पल में परिलय होत है, फिर बहुरी करेगा कब है। जीवन में जेन अवसर हे, उही समय वो काम ला कर लेना चाहिए। नहीं, उही विचार करत आज राजा दशरथ जी महाराज वो दिन ये काम ला कर ले रहितेंव, त जीवन में पछताए के अवसर नहीं मिलतिस, है ना? राम कथा घलो वइसने हे दाई। आज कहूँ राम कथा सुने के, कहे के सौभाग्य मिलत हे, हमू मन इसने करइया रहेन, सही बतात हँव। का करइया रहेन बताओ भाई? बेरा ज्यादा होवत हे, तीन मंच ला दे डरे रहेन, चार मंच बर भैया मन किहिस, आपके समय निश्चित कर देथन भैया। अने गुरुजी घलो फोन लगइस, आदरणीय खेमराज साहू जी, और तो किहिस चार मंच ला भैया आप मन के आज बड़ दिन में आज संयोजन मंच से समय मिलिस तो हमन केहेन भैया मन कॉल फोन लगइस तो केहेन कि भैया आप समय ला फिक्स कर दो, है ना, ताकि हम वहाँ उचित समय में पहुंच सकन। लेकिन अंतिम मंच में थोड़ा समय हो गया, तो वो विचार करेन नहीं गा, इमे ले लहुट जथन कहिके। हाँ? लेकिन जब जीवन में जेन अवसर आना रहिथे, तो बिल्कुल किथे राम काज हनुमान तिहि परसा, कर पुनि किन्ह प्रणाम, और राम काज कर किन्ह बिनु मोहि कहाँ विश्राम। जीवन में अवसर दोबारा नहीं मिले। और राजा दशरथ जी महाराज इही बात ला विचार करत हे, भयहूँ गयहूँ नारी विश्वास, और नारी के कोई विश्वास नहीं है। काबर विश्वास नहीं बताओ दाई? एक बात कहे जाथे, त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम, देवो न जानाति कुतो मनुष्य। एक श्लोक हे, स्त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानाति कुतो मनुष्यः। स्त्री के चरित्र, पुरुष के भाग्य, देवता नहीं जाने, मनखे का औकात हे। स्त्री के चरित्र ला अउ पुरुष के भाग्य ला देवता नहीं जाने, त मनखे का औकात हे। माने छोट मोट बात नहीं बोले, कोई भी लिखने वाला साधारण नहीं होय। जहाँ न पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि, है ना? जोग सिद्धि फल समय जिमि, जतिह अविद्या नाश। अउ जइसे अंतिम समय में योग करत, देखो, एक तपस्वी योग करत रहिथे, अउ योग करत करत योग में अतना लीन हो जाथे, लेकिन अंतिम समय में योग निद्रा से बाहिर आ जाथे, अउ जेन फल मिलना रहिथे, वो नहीं मिल पाए, है ना? अउ जीवन में अवसर, कुल मिला के बात करत हे अवसर के, समय के, है ना? समय में जेन, जीवन में जेन भाग्य बनथे, ओला तो जइसे फल मिलना हे, उही दिन तपस्या से वो का हो जाए, छोड़ के काम, घर के कहीं बूता याद आ गे, कहीं अउ काम याद आ गे, अउ वो योग सिद्धि ले छोड़ के वहाँ फिर सांसारिक जीवन में आ जाता, वो वापस मिलने वाला नहीं है। आज राजा दशरथ जी महाराज घलो उही बात ला विचार करत हे कि दे, अउ माता कैकेयी अइसे बंधना बांधे बाबा, कि राजा दशरथ जी महाराज चाह करके भी वो ये वरदान ला दे में मना नहीं कर सकत हे। अउ राजा दशरथ जी महाराज कहिथे, माथे हाथ मुदि दोउ लोचन, तनु धरि सोचु लाग जनु सोचन, मोर मनोरथ सुरतरु फूला, भरत करिनि जिमि हतहु समूला। अउ राजा दशरथ जी महाराज मुड़ म हाथ ल धरे हे, अउ हाथ में धर के देख, कितनी के जब आदमी के बुद्धि काम नहीं करत, का करो, का सोचो, है ना? अउ एखर अलावा अउ कुछ उपाय नहीं हे, काबर राजा दशरथ जी महाराज वचन में बंधा गे। अउ वचन में बंधे के संग संग अउ उदाहरण दिस कि दे, सिवि दधीचि बलि जो कछु भाषा, तनु धन तजेउ वचन पनु राखा। ये जइसे महाराज शिवि कबूतर के प्राण बचाए खातिर अपन शरीर के मांस ला दान कर दिस। दधीचि कोन तो अपन ये हड्डी ला, ये जेन रीढ़ के हड्डी हे, उहू ल दान कर दिस महर्षि दधीचि जइसे संत तोर कुल में, है ना, राजा बलि जइसे सर्वस्व त्याग दिस। अइसन दानी तो आपो अपयस प्राप्त करना चाहत हो। अति कटु वचन कहति कैकेयी, मानहु लोचन जरे भर देई। है ना? कठोर वचन माता कैकेयी के हे। अउ का का बात बोलथे माता कैकेयी राजा दशरथ जी महाराज ला। एक सुंदर से भजन के पश्चात यात्रा करबो। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। अउ श्रद्धा सुमन प्रेषित होय आप स्वर्गीय चोलाराम साहू जी, आपकी ओर से सादर 100 रुपए, धनंजय साहू, खिलेंद्र साहू, आपकी ओर से सादर 50 रुपए के भेंट। आप प्रभा, गीतांजलि, सरस्वती, आपकी ओर से सादर 30 रुपए के भेंट। और डॉक्टर भोलू साहू जी, आपकी ओर से सादर 100 रुपए के भेंट। और यही क्रम में आप श्री देवेंद्र ऑटो रिपेयरिंग सेंटर, ग्राम सेमरिया, एकर प्रोपराइटर हे बड़े भैया श्री पारस साहू जी, आपकी ओर से सादर 50 रुपए के भेंट। और यही क्रम में आप अंजू साहू जी, आरती साहू, सुमित्रा साहू, आपकी ओर से सादर 20 रुपए के भेंट। आप आरती, पूजा, ज्योति, रुपेन, पूर्णिमा, आपकी ओर से सादर 20 रुपए। और आप दाऊ नरेंद्र वर्मा जी, हेमंत साहू जी, देवेंद्र कुमार, नवयुवक संचालक हो आप, बिल्कुल आप भगवान के पावन कथा के संचालन करत हो, आपकी ओर से सादर 51 रुपए के भेंट। और आप एक अब भोरम देव ट्रेवल्स रोहित साहू जी, अखिलेश साहू जी, वासु साहू जी, भूमिका साहू, आपकी ओर से सादर 50 रुपए के भेंट। अउ संगे संग आप गीत के मांग करे हो भैया, आदरणीय भैया बिल्कुल कुछ लिख के भेजे, बिल्कुल आप तक ओला प्रेषित करे के प्रयास करहूं। आप दाऊ नरेंद्र वर्मा जी, हेमंत साहू जी, देवेंद्र कुमार जी, नवयुवक संचालक, आपकी ओर से पुनः 50 रुपए के भेंट और सादर जय श्री राम के हमला शुभ संदेश भेजे हो। आप डोमन साहू जी, करण साहू जी, चंद्रपाल साहू जी, आपकी ओर से सादर 30 रुपए के भेंट। भगवान राघवेंद्र सरकार जम्मो दानदाता ला सदैव भक्ति के मार्ग में राखे रहे। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। तोर सोर न संदेश रे कन्हैया, अगर मोला पाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। झिंकत हवे प्राण ला अपन लाड खेलाथे, अपन लाड खेलाथे। पांचों विषय कोति सब इंद्री मन पेलाथे, इंद्री मन पेलाथे, इंद्री मन पेलाथे जी, इंद्री मन पेलाथे। नींद के बेरा म सबो बिरती सकेलाथे, बिरती ला सकेलाथे। सुख दुख हानि लाभ देखते अउ झेलाथे, देखते अउ झेलाथे, देखते अउ झेलाथे जी, देखते अउ झेलाथे। देखते अउ झेलाथे जी, देखते अउ झेलाथे। तोला देखों कइसे सबो के देखइया, आँखी म मोर जाला पर गे। तोला देखों कइसे सबो के देखइया, आँखी म मोर जाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे म मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे म मोर छाला पर गे। जय हो। मोला शर्मिंदा जी, मोला शर्मिंदा जी, मोला शर्मिंदा जी। मोला शर्म, काहीं मोला सूझे नहीं बड़ाई अउ निंदा जी, बड़ाई अउ निंदा जी। कहाँ के रहइया होगे, कहाँ के बसिंदा जी, कहाँ के बसिंदा जी, कहाँ के बसिंदा जी, कहाँ के बसिंदा जी। कहाँ के बसिंदा जी, कहाँ के बसिंदा जी। वीर सिंह मैं तो शांति गोसैया, गले में जय माला पर गे। वीर सिंह मैं तो शांति गोसैया, गले में जय माला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। पाँवे मा मोर छाला पर गे, पाँवे मा मोर छाला पर गे। तोर सोर न सुने सरे कन्हैया, अगर मोला पाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोला कहाँ कहाँ खोजों रे रमैया, पाँवे मा मोर छाला पर गे। तोर सोर न संदेश रे कन्हैया, काकर मोला पाला पर गे। बोल वीर सिंह महाराज की, बोल सियावर रामचंद्र की। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। मानस के श्रोता समाज, माता कैकेयी के वाणी किथे अग्नि की तरह हे, जेना अग्नि में राजा दशरथ जी महाराज के शरीर, ओकर हृदय जलत हे। और माता कैकेयी के वाणी इही मेर नइ रुकिस। कैकेयी कहाँ तक कहि डरिस किथे, एहि विधि राव मनहि मन झाँखा, अउ देखि कुबाती कुमति मन माखा। किथे कि भरत की राउर पुत न होई, आनेहु मोल विषेह कि मोही। माता कैकेयी किथे कि भरत मोला खरीद के लायस का, तोर पुत्र नोहय। यहाँ तक राजा दशरथ जी महाराज ला बात बोलिस। और जब राजा दशरथ जी महाराज व्याकुल हो गए तो किथे कि हे कैकेयी, प्रिय वचन कस कहसि कुभाती, भीर प्रतीत प्रीति करे हाथी, अउ मोरे भरत राम दुई आँखी, सत्य कहेउँ करि शंख रूप साखी। कैकेयी ल किथे, हे कैकेयी, हे प्राण प्रिय, मोर बर भरत अउ राम कोन हे? त मोर दोनों नेत्र हे कहिस। अउ संसार में चाहे आदमी ये नेत्र ला त्यागे, कोई कारण से ओकर एक नेत्र खराब हो जाए, चाहे जेवनी पार के रहे, चाहे बायां आंख रहे, चाहे दायां आंख रहे, यदि ओमा पीड़ा होही त कष्ट बरोबर होही, है ना? होही कि नहीं रही? कि ये आंखी बर अलग हे, ये आंखी बर अलग मया हे, सब बर बरोबर हे। निवेदन करता हूं, बिल्कुल आप सबके ध्यान कहाँ हे दाई? एती ओती काबर भटकत हे, है ना? बिल्कुल कथा म मन लगाना हे दाई। काबर ये मेर राम कथा सुने बर आए हन, का करे ला आए हन? अउ राम कथा सुने से का होथे? मन के व्यथा मिटथे, शंका समाप्त होथे। राम कथा सुंदर करतारी, संशय विहग उड़ावनहारी। संशय रूपी पक्षी समाप्त होथे, है ना, उड़ा के भागथे। अउ आपो मन से निवेदन हे, बिल्कुल कथा में मन लगाना हे। राजा दशरथ जी महाराज किथे, भरत अउ राम कोन हे, त मोर दूनों ठन आंखी हे, चाहे ये आंखी में समस्या हे, चाहे ये आंखी फूटे, पीड़ा ओतने होही, चाहे ये आंखी फूट जाए, पीड़ा बरोबर होही, है ना। आज राजा दशरथ जी महाराज माता कैकेयी ल बार बार किथे, अउ ते कहात हस कैकेयी, त किथे, अवसि दूत मैं पठई प्राता, एहि बेगी सुनत दोउ भ्राता, अउ सुदिन सोधि सबु साजु सजाई, देउँ भरत कहुँ राजु बजाई। दे, होत बिहनिया मैं भरत ला अउ शत्रुघ्न जी महाराज ला बुलाए खातिर दूत भेज दूं। काबर? ये सब चीज होवत हे, ये सब घटना घटित होत त भरत जी महाराज अयोध्यापुरी में नहीं हे, त कहाँ हे? अपन ममा घर हे, अपन ननिहाल में हे भरत जी महाराज। अउ कहते कहा त कल होत बिहनिया मैं राज तिलक बर दूत ला भेज के भरत जी महाराज अउ शत्रुघ्न जी महाराज ला बुला लूं। अवसि दूत मैं पठई प्राता, एहि बेगि सुनत दोउ भ्राता। अउ सुदिन सोधि सबु साजु सजाई, देहु भरत कहुँ राज बजाई। होत बिहनिया मैं हा राज के राजा कोन ला घोषित कर दों? कोन ला दाई? भरत जी महाराज ला, भरत ला। अउ कहिथे लोभु न, जेन पंक्ति में हमला चर्चा करना रहिस, वहां तक पहुंचे के एक बस सीढ़ी माध्यम। कहिथे लोभु न रामहि राजु कर, बहुत भरत पर प्रीति, अउ मैं बड़ छोट बिचारि जी, करत रहउँ नृप नीति। मैं एक बात कहत हंव, कैकई, राम ला राज तिलक के कोनो मोह नहीं हे। लोभु न रामहि राजु कर, बहुत भरत पर प्रीति। अउ राम ला भरत के ऊपर अतना प्रीति हे, जब भी राम हा भाई के कोई मेर उदाहरण दे, देना हुआ है उदाहरण तो हमने दिया है तुम्हारा उदाहरण। तुम मम प्रिय ही भरतहि सम भाई। जब भी राम हा कोनो ला अपन प्रेमी समझिस, अपन भाई के समान समझिस, तो काखर समान समझिस? भरत के समान, है ना? अउ राम हा भरत ला अतिशय प्रेम करथे, वो बिल्कुल एक पल नहीं करे, एक पल देरी नहीं करे। भरत के राज तिलक बर तैयार हो जाही। न तो राम ला मोह हे, न मैं राम ला पूछे नहीं हूं अभी तक कि तोला राजा बनना है बेटा। अब मैं बड़ छोट बिचारि जी, मैं छोटे बड़े सब चीज ला विचार करके करत रहूं नृप नीति। मैं राजा के होए के नाते, राजा के पद में होए के नाते राजनीति अपनात रहूं। ये राजनीति का होथे? मतलब ये का बात ला कहना चाहथे? एक परंपरा हे दाई, चाहे छत्तीसगढ़ में रहे, चाहे भारत में, एक परंपरा हे का, जब राजा के पद रिक्त होथे तो सबसे पहली अधिकार ओकर बड़े बेटा ल होथे, है ना? चाहे वो ये संसार ले, भगवान न करे, ओकर पिताजी ये संसार ले गुजर जाए, यहाँ तक के सरकार भी पहली प्राथमिकता बड़े बेटा ला, नहीं, वही लंबरदार के प्राथमिकता कहिथे, लंबरदार कहिथे। अउ संगे संग ये संसार में जब बंटवारा भी होथे तो बड़े बेटा ला एक कन उपराहा देथे, का जी? जेठासी कहिथे, कहिथे कि नहीं? माने ये परंपरा हमर भारत में, छत्तीसगढ़ में अनंत काल से चले आथे। उही राज्य के राजा के पद में हंव त ये राजनीति ला निभाए के मोर जिम्मेदारी रहिस कि पहली प्राथमिकता राम ला दे जाए। मैं बड़ छोट बिचारि जी, करत रहूं नृप नीति। मैं सब ला विचारत रहूं, सब ला सोचत, काबर मुखिया के एक काम हे दाई, सब ला बरोबर राखथे, लेकिन भाई मुखिया मुख सो चाहिए खान पान में एक, पालय पोसय सकल करे तुलसी सहित विवेक। तो सब ला एके सूत्रधार में बांधे के काम हे मुखिया के, लेकिन मुखिया के काम यहू हे। देखो, मुखिया मुख सो चाहिए, मुखिया कैसे होना चाहिए? मुख के समान होना चाहिए, मुंह के जैसे। जैसे मुंह हा जब भोजन करथे तो शरीर के सबो अंग ला बरोबर भेजथे, चाहे वो हाथ रहे, पांव रहे, आंखी रहे, सब अंग बर बरोबर पालन, पालहि पोसहि सकल करी तुलसी सहित विवेक। विवेक के अनुसार सोच विचार करके करे जाथे, उही काम राजा दशरथ जी महाराज करत हे। काबर वो मुखिया के पद में हे, अउ मुखिया के पद में हे तो सब ला बरोबर मान के राजा दशरथ जी महाराज के, मैं राम ला एके कारण से राजा बनात रहे हंव, कैकई, कि का ये परंपरा के नाम से, है ना? अउ राम सपथ सत कहूं सुभाऊ, राम मातु कछु कहेउ न काऊ। मैं राम के शपथ लेके कहत हंव कैकई, राम के महतारी अभी तक मोला कुछु नहीं कहे कि राम के राज तिलक करबे। कौशल्या नहीं कहे कि राम ला राजा बनाबे कहिके। मैं सब किन्न तेहि बिनु पूछे, तेहि ते परेहु मनोरथ छूछे। अउ मैं बिना पूछे करेंव, तेखर कारण से ये सब चीज मोला देखे ल मिलत हे। कैकई, पूछ ले रहितेंव, कि दे, मैं सब किन्ने, ते ही बिन पूछे, तोला बिना पूछे करे हंव, अउ तोला ये राज्य में अभी तक कोनो ल पूछे नइ हंव। अइसे आज राजा दशरथ जी महाराज कहत हे। अउ एक सुंदर से भजन के ओर यात्रा करथन, पुनः कथा प्रसंग में जुड़बो, ओकर पश्चात। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। अउ श्रद्धा सुमन प्रेषित होय हे, अब बुधार साहू जी, स्वर्गीय श्री बुधार साहू जी आपकी ओर से, संगे संग जगदेव साहू, उर्वशी साहू, धनराज साहू, भुवनेश्वरी साहू, सतीश साहू, उमा साहू, खेविन साहू, धनेश्वरी साहू, साक्षी साहू, नैतिक साहू, आप समस्त साहू परिवार की ओर से सादर 101 रुपए के भेंट। और अब श्रीमान खेमराज साहू जी, पूर्व सरपंच, और प्रियांशु मोचन साहू, नंदलाल साहू, आप समस्त साहू परिवार की ओर से सादर 300 रुपए के भेंट। और एक बात लिख के भेजे रहे भैया आदरणीय नरेंद्र वर्मा जी, शब्दों में भक्ति सुरों में रस घोला है, शब्दों में भक्ति सुरों में रस घोला है, राम कथा सुनकर मन का कपाट खोला है, मन का कपाट खोला है। अइसन सुंदर से संदेश भेजे बर आप ला हृदय से साधुवाद, धन्यवाद ज्ञापित करन। अउ आओ, एक सुंदर से भजन की ओर यात्रा करथन। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय। ओ सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला। हाथ में धनुष, गले में पुष्पमाला, गले में पुष्पमाला। हम दास इनके, ये सबके स्वामी, अनजान हम हैं अंतर्यामी। शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता। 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 बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी। सवारी। राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी। सवारी। राम जी की लीला है न्यारी न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता। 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 बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी। सवारी। राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी। सवारी। राम जी की लीला है न्यारी न्यारी। धीरे चला रथ ओ रथ वाले, तोहे खबर क्या ओ भोले भाले। तोहे खबर क्या ओ भोले भाले, तोहे खबर क्या ओ भोले भाले। एक बार देखो जी ना भरेगा, 100 बार देखो फिर से करेगा। 100 बार देखो फिर से करेगा, 100 बार देखो फिर से करेगा। व्याकुल पड़े हैं, कब से खड़े हैं। व्याकुल पड़े हैं, कब से खड़े हैं। हाँ, व्याकुल पड़े हैं, कब से खड़े हैं। व्याकुल पड़े हैं, कब से खड़े हैं। दर्शन के प्यासे सब नर नारी। राम जी की निकली सवारी। तो मन लगाना हे भाई, हे नी? सब झन जानत हो ये गीत ला, त बिल्कुल सबसे निवेदन चाहूँ, चलो, जेकर एक ठा हाथ हे, तेन एक ठा हाथ ला उठा लो, जेकर दू ठा हाथ हे, तेन दू ठा हाथ ला उठा लो, जेकर हाथ नइ हे, तेन गोड़ ला मत उठाओ। हाँ, चलो, सबसे निवेदन चाहबो, अउ कहने का, राम जी के निकले सवारी, राम जी के, हाँ, राम जी के, राम जी के। हाँ, धीरे धीरे आवत दाई हो। फेर एक नाव जोर से गातेव कहत रहे। ये हमर बेंजो वाले हे ना, भैरा हे, कम सुनथे। हाँ, अतेक झन बैठे हो पब्लिक, हे नी? आवाज आना चाहिए भाई, पूरा कैमरा तक के आवाज जाना चाहिए, हे नी, वीडियो में। हाँ, चलो। अरे राम जी के निकले, राम जी के, हाँ, राम जी के सवारी, राम जी की। हाय, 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 बड़ सुंदर गात हो दाई हो, हे नी? चलो, अब तैयार हो गे ना बिल्कुल? हाँ, चलो। प्रभु राम चौक पुराना हे जी, दिया ना जलाना हे जी, आरती सजाना हे जी प्रभु राम। चलो, दोनों हाथ ऊपर करने हे। ककरो दूध भात नइ हे दाई, मोर छोड़ ना। प्रभु राम चौक पुराना हे जी, आरती सजाना हे जी, दिया ना जलाना हे जी प्रभु राम, प्रभु राम चौक पुराना हे जी, दिया ना जलाना हे जी, आरती सजाना हे जी प्रभु राम। सौरिंगे रूप सदा ला सजाहूँ, सुंदर रूप ला दर्पण देखाहूँ। सौरिंगे रूप सदा ला सजाहूँ, सुंदर रूप ला दर्पण देखाहूँ। अंगना ला मोरे सजाहूँ जी। अरे मोर राम। मन के बात ल बताए बर लगथे हो, कभू कभू अइसना गाना गाए बर लगथे दाई। कि मन के बात ल बताए बर लगथे, अउ कभू कभू तुंहर गांव म अइसना गाना गाए बर लगथे, अउ कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, वो घेरे भेरे जोजियाए बर लगथे। हाँ, चल। अरे राम जी के निकले सवारी, राम जी के लीला हे न्यारी न्यारी, राम जी के निकले सवारी, राम जी के लीला हे न्यारी न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता। हाँ, एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता। बीच में जगत के पालनहारी, राम जी के निकले सवारी, राम जी की लीला हे न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला हे न्यारी न्यारी। 14 वर्ष का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया। माता पिता का वचन निभाया, माता पिता का वचन निभाया। धोखे से हर ली रावण ने सीता, रावण को मारा, लंका को जीता। रावण को मारा, लंका को जीता, रावण को मारा, लंका को जीता। तब तबे आए, तब तबे आए, तब तबे आए, तब तबे आए। हाँ, तब तबे आए, तब तबे आए। तब तबे आए, तब तबे आए। जब जब दुनिया ने इनको पुकारी, राम की निकली सवारी, राम जी की। अभी तक ताली नइ बजात, तेखर बर एक बात कहना चाहूँ का? हे दीदी बहिनी, तुमन ला कइसे लागथे? हे बबा भैया, तुमन ला कइसे लागथे? कइसे लागथे? अउ जाड़ नइ लगत हे। जब जाड़ नइ लगत हे, अउ बने लगत हे, हे नी? त ताली काबर नइ बाजत हे? जब बने लगत हे, त ताली काबर नइ बाजत हे? बने लगत नहीं? हाँ, चल। न डर, न चिंता, न भय, न डर, न चिंता, न भय। अब सियावर रामचंद्र की। 14 दिसंबर से निकलेन दाई हो, हमन का बतावन। हैं, जगह जगह पानी हो गे, देख ना गला कइसे होवत हे, भेरी भेरी, हे नी? चलो, केहे का, जेकर हाथ ऊपर तेकर तकदीर सुपर। हाँ, बने उठाहू दाई, भगवान तहू मन ला उठाही। नहीं, तुमन ला नहीं कहूँ, एकदम दम से हाथ ला नीचे कर। तकदीर ला कहत हँव, तरक्की, हे नी? अरे हर घर में अब कही नाम जय श्री राम। हर घर में अब कही नाम, एक ही नारा गूंजेगा। कहने का तुमन ला जय जय श्री राम, हे नी? सिमरिया गांव का बच्चा बच्चा, सिमरिया गांव का बच्चा बच्चा। हाय, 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 बड़ सुंदर दाई हो, हे नी? चलो भैया, तैयार? बिल्कुल तैयार ना? मेरे गांव का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम, जय जय श्री राम। मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हरि बोल। हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर आ जाएं तो कर देंगे हम सबको ढेर। कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया, मंदिर वहीं बनाया है। मंदिर वहीं बनाया है, मंदिर वहीं बनाया है। राम नाम का भगवा सारे भारत में लहराया है। भारत में लहराया है, भारत में लहराया है। राम नाम का पी के प्याला, श्री राम। राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, सिमरिया गांव का बच्चा बच्चा। वाह, क्या बात। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। श्री राम, जय जय श्री राम। मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। अरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। जय जय श्री राम। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। मानस के श्रोता समाज, आज राजा दशरथ जी महाराज कथे कि राम सपथ सत्य कहूँ सुभाऊ, राम मातु कछु कहे न काऊ। अउ मैं सब किन्ह तेहि बिनु पूछे, तेहि ते परेउँ मनोरथ छूछे। अउ मैं जतेक मोर से, ये मोर स्वयं के गलती हे, कहत राजा दशरथ जी महाराज कथे कि रिस परिहरु अब मंगल साजु, कछु दिन गए भरत जुग राजु। राजा दशरथ जी महाराज माता कैकेयी ल कथे, कैकेयी अब रिस ला छोड़ दे, अब रिस ला छोड़ दे, अउ कुछ दिन बाद भरत ला मैं का बना दूहूँ, राजा बना दूहूँ, राज तिलक कर दूहूँ, उचित समय देख करके, है ना? और पीलावती के संकेत हे, बिल्कुल बस 1 मिनट आप सबके बीच कथा, ओकर पश्चात एक अंतिम भजन। कथे, अजहु हृदय जरत तहि आचा, रिस परिहास सोचहु साचा। है ना? किहिस कि एक ही बात मोहि दुख लागा, बर दूसर असमंजस मांगा। राजा दशरथ जी महाराज कथे कि मोला एके बात के दुख हे कैकेयी, ते का मांगे हस? एक ही बात मोहि दुख लागा, बर दूसर असमंजस मांगा। दूसरा वचन ते मांगे हस, राम ला बनवास। ओखरे दुख हे, तहन संसार के जतेक धन हे, संपत्ति हे, तेला ते रख ले, ओखर कोई दुख नहीं, कोई पीड़ा नहीं हे, किहिस, है ना? और राजा दशरथ जी महाराज अपन स्थिति के विषय में एक बात कहिथे, कथे, जिए मिन बरु बारि बिहीना, अउ मनि बिनु फनिक जिए दुख दीना, अउ कहूँ सुभाव न छल मन माही, जीवन मोर राम बिनु नाही। एक समय कैकेयी, ये संसार में मछली हा बिना पानी के जी सकत हे, और बिना मणि के सर्प जीवित रहि सकत हे, लेकिन राम के वियोग में दशरथ हा जीवित नहीं रहि सकय। जेन दिन राम ला बनवास हो जाही और राम हा ये अयोध्यापुरी से जेन दिन निकलही, स्वतः ही अपने आप ही मोर शरीर से, ये देह से प्राण हा निकल जाही। आज भरत जी महाराज विलाप करत हे, बार बार निवेदन करत कि कैकेयी, ये दूसरइया वचन ला वापस ले ले कहिके। और समय ला ध्यान में रखना, पीलावती के संकेत हे। एक सुंदर से भजन आप सबके बीच, तत्पश्चात ये पावन मानस मंच से विदा लेबो। बोल सियावर रामचंद्र की, बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की। अरे छोटे से श्यामा कन्हैया, अरे छोटे से श्यामा कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसुरी बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसुरी बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसुरी बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख बंसुरी बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे से श्यामा कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। ओका मुरली बजाए, ओका बांसुरी बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओका मुरली बजाए, ओका बांसुरी बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हाँ, छोटे मोटे रुखवा का दमके, का दमके, का दमके। भुइयां ला हँसे डार, भुइयां ला हँसे डार, ऊपर म बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। छोटे मोटे रुखवा का दमके, का दमके, का दमके। भुइयां ला हँसे डार, भुइयां ला हँसे डार, ऊपर म बइठे कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। काली डहर जाए, यमुना डहर जाए, छोटे से श्याम कन्हैया। काली डहर जाए, यमुना डहर जाए, छोटे से श्याम कन्हैया। सागर गली गोकुल के, गोकुल के, गोकुल के। हे राधा, हे राधा, राधा कहाँ जाए भैया? कहाँ जाए? हाँ, सागर गली गोकुल के, गोकुल के, गोकुल के। राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, पीछे म मिल गे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। सागर गली गोकुल के, गोकुल के, गोकुल के। राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, पीछे म मिल गे कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। चल राधा ओ बेला ले लाल वो, चल राधा ओ बेला ले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चल राधा ओ बेला ले लाल वो, चल राधा ओ बेला ले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे चारों मुड़ा उड़ाथे गुलाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। आ चारों मुड़ा उड़ाथे गुलाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे होली खेलथे नंदलाल वो, होली खेलथे नंदलाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चल राधा ओ बेला ले लाल वो, चल राधा ओ बेला ले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, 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 चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। राधे राधे। राधे राधे। आओ, कुछ श्रद्धा सुमन प्रेषित करे हो। आप हो श्री समीर साहू जी, कृष्णा साहू जी, कोमल साहू जी, ग्राम मुलमुला के रहवैया हो। आप सादर 41 रुपया के भेंट प्रेषित करे हो। अउ संगे संगे एक बात लिखे हो, तैरना है तो समुद्र में तैरो, नदी में क्या रखा है। तैरना है तो समुद्र में तैरो, नदी में क्या रखा है, और प्यार करना है तो अपने माँ बाप से करो। बेवफा लड़कों में क्या रखा है, बेवफा लड़कों में क्या रखा है। और संगे संग आप हो यश कंप्यूटर, दाऊ नरेंद्र वर्मा जी, हेमंत साहू जी, देवेंद्र कुमार जी, नवयुवक संचालक हो भैया, एक अंतिम में आप कोई भी शायरी बोल दो कहत हे, तो बस ये समस्त ग्रामवासी बर एक के बात कहूँ कि कल फिर आएंगी नगमों की कलियां चुनने वाले, कि कल फिर आएंगे नगमों की कलियां चुनने वाले, हमसे बेहतर कहने वाले, हमसे बेहतर गाने वाले, कि कल फिर आएंगी नगमों की कलियां चुनने वाले, हमसे बेहतर कहने वाले, हमसे बेहतर गाने वाले, पर आप बहुत याद आओगे ग्राम सेमरिया के रहने वाले, ग्राम सेमरिया के रहने वाले। ये भाव के साथ आप सबसे विदा। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। हेलो, बैठो ना, 1 घंटा बैठो, वो लड्डू बचे तेला बंटवा देतेन गा। बैठो ना, मजाक नहीं, खराब हो जाही लड्डू गा। बैठो, बैठो, बैठो। 1 घंटा मात्र एक मानस मंडली बचे हे, एक ठन। बैठो, बैठो ना, बैठो ना। एक मानस मंडली हे, ले जाव, बाँचही पउर काम आही। कसम से बचे गा, बंटवा देतेन, बैठतिस त। बोले लखन सिया रामचंद्र की जय। नीम के पेड़ चंदन से का कम हे, नीम के पेड़ चंदन से का कम हे, हमर सेमरिया ग्राम अयोध्या से का कम हे। नीम के पेड़ चंदन से का कम हे, हमर सेमरिया ग्राम अयोध्या से का कम हे। अरे काजू खाथस, कभू बोइर खा के देख, एती ओती काबर घूमथस, धर्म पंडाल म आके देख, धर्म पंडाल म आके देख। बहुत बहुत धन्यवाद बंधुओं, आप लोगों ने अपना अमूल्य समय निकाल करके इस अखंड नवधा रामायण समारोह एवं प्रतियोगिता में सहयोग दिए, इसके लिए हम समस्त ग्रामवासी एवं नवधा रामायण समिति बहुत बहुत आभारी हैं और अपेक्षा रखते हैं कि भविष्य में ऐसी सहयोग देते रहेंगे। इसी आशा के साथ इस मानस परिवार को यहीं पर विराम दिया जाता है। इस मानस परिवार को हम समस्त ग्रामवासी की ओर से सदाबहार सम्मान राशि से सम्मानित किया जाता है। इस सम्मान राशि को इस मानस परिवार तक हस्तगत करने के लिए मैं प्रियांशु साहू को सादर आमंत्रित करता हूँ, वे आएँ और इस सम्मान राशि को इस मानस परिवार तक पहुँचा करके ससम्मान भोजनालय तक ले जाने में सहयोग प्रदान करेंगे भाई प्रियांशु साहू जी। आगंतुक आदरणीय सम्माननीय मानस मंडली, बालिका मानस मंडली बाघुल, बालिका मानस मंडली बाघुल। तो लीजिए, इन सम्मान राशि के साथ सादर मंच से विदाई। आदरणीय आगंतुक।